न्ह्याबलें न्ह्याबलें जिं मन्यंसां नं, जिं उकिया बारे बिचाः मयाःसां वातावरणं हे वइत बिचाः याये माय्‌क झीत घ्वाइगुपट्टि, अज्याःगुपट्टि विषयवस्तुलय् वने धकाः थ्व बिचाः यानागु जुल थौं चाहिँ। अले उकी मध्ये छगू थ्व झी सीमाः धइगु छगू झी थ्व तसकं हे दक्व प्राणीपिन्त हे माःगुपट्टि, दक्व प्राणीपिन्त अनिवार्य जुइगुपट्टि घटना जुल नि ला। तर झीपिं उकी तयारी चाहिँ झीपिं छुं नं मजू, तयारी ला मरु नि, उकी सोचे नं मयाः नि, झीसं बिचाः नं मयाः नि। अथे जुयाः आः व विषयलय् छकः वने, अले आः थ्व न्यनीपिन्सं नं, युट्युबय् स्वइपिन्सं नं भतिचा थ्व बुद्ध धर्मय् थ्व थ्व खँ दु थन धकाः भतिचा थुइ। अले झीत नं भतिचा ग्वाहालि याइ का। झीपिं त्यः हे त्यःपिं, बिरामी जुयाच्वंपिं, हस्पिटलय् त्यनाः दना वये मफुपिन्सं नं यदि छुं थ्व खँ न्यनेबलय् इमित भतिचा आश्वासन, भरोसा बी ला थें धकाः थ्व छगू सूत्र चाहिँ लुया वःपट्टि, वइत थौं कन्हय् चिहाकःपट्टि सूत्र नं जुल। कन्हय् का बिचाः याना का। अथे छु धाःसा थन आर्य अनित्यता सूत्र धइगु छगू दु का। थ्व सूत्र झीयो महायानपिनि न्हापायापिं गुरुजुपिनि थ्व तुतः ब्वनेगु धारणी संग्रह धकाः धारणी ब्वनेगुपट्टि पाठ याये माःगु छगू किताब दु का। थौंकन्हय् थ्व पाठ याये चलन चाहिँ तसकं कम जुल का, थ्व पाठ यायेगुपट्टि। अले व विभिन्न सूत्र कलेक्सन यानातःगुलिं थन धारणी संग्रहलय् दुने नं थन आर्य अनित्यता सूत्र धइगु छगू दु का। आः थ्व आर्य अनित्यता सूत्र धकाः थेरवादय् नं दुगुपट्टि चिज जुल। अले थ्व सूत्र लुया वःबलय्, ए, झीपिं ला थ्व थेरवादय् अथवा महायानय् अज्याःगुपट्टि थेरवादी सूत्रत थ्वयागुपट्टि ला छुं नं दइ मखु थें च्वं, मरु जुइ धकाः बिचाः यानाच्वंगु चिज जुल। वास्तवय् अज्याःगु चिज ला थ्व महायानय् वज्रयानया किताबय् नं दु खनी धकाः चाहिँ थुकिं सी दत का। आः थन झीसं सीका तयेमाःगुपट्टि छगू छु धाःसा थन आर्य अनित्यता सूत्र धइगु थ्व छगू चिधंगुपट्टि सूत्र जुल। आः थुइत छकः झीसं न्यनातल धाःसा झी मेपिन्त नं छुं थःत नं मेपिन्त नं छुं ग्वाहालि जुइ ला धकाः थुइत छकः सःथे, वःथे, छगू निगू वर्ड चाहिँ छु धाःसा झीत दन अर्थ लगे मजू, जिं अर्थ लगे जुक्क जिं थन छकः न्यंके धकाः बिचाः याना का। आः थ्व अनित्यता सूत्र धइगु झी सी मानिगु लुमंकीगु धइगुपट्टि बारे वंगुपट्टि जुल, खँ वयाच्वंगुपट्टि जुल। आः थुके थन एवं मया श्रुतं एकस्मिन् समये भगवान् श्रावस्त्यां विहरति स्म जेतवने नाथपिण्डस्य आरामे महता भिक्षुसंघेन सार्धं त्रयोदशभिर्भिक्षुशतैः तत्र खलु भगवान् भिक्षूनाम् आमन्त्रयते स्म धकाः जिं थथे न्यना। छगू समय भगवान श्रावस्ती च्वंगु जेतवनय् अनाथपिण्डक महाजनयागुपट्टि जेतवनय् विहार याना बिज्यानाच्वंगु जुल। भिक्षु यक्व, महता भिक्षुसंघेन धइगु यक्व भिक्षुपिं दुथाय् त्रयोदशभिर्भिक्षु धकाः धायेबलय् थन 13,000 भिक्षुपिं च्वनाच्वंगु, मुनाच्वंगु थासय् तत्र खलु अन भगवान बुद्धं भिक्षुपिन्त सःता बिज्यात। अले सःता चाहिँ भगवान बुद्धं धया बिज्यात का। अनित्या भिक्षवः सर्वसंस्कारा। गुलि नं संस्कार बने जुयाच्वंगु दु, व दक्व हे नित्य मखु। छुं नं चिज मिले जुयाः बने जुयाच्वंगु चिज, आः थ्व हे माइक धाःसा थ्व माइक नं नित्य मखु। झीसं स्वस्वं स्वस्वं हे थ्व न्हापा न्यानाबलय् गुलि बांलाः जुइ, गय् पालिस दु जुइ, आः स्वस्वं स्वस्वं झीसं हाकुसे नुगुलिं। आः झीसं थथे चले यायां हे अन थाय् तार छगू छुटे जुइ, अन थाय् छगू बिचय् स्यनी, घ्वाना घ्वाना याये माला वइ, लिपा जुल अथे नं याना नं मजिया वइ। झीसं थ्व हालाच्वना हालाच्वना सः हे व माइकं सः हे पानावनी लिपा जूलिसे। थथे गुलि नं बने जुयाच्वंगु, मिले जुयाच्वंगु चिज दु, व चिज स्यनावनीगु चिज खः। अथे जुयाः गुलि नं दयाच्वंगु चिज, झीसं थ्व मिसिनय् धाः, थ्व मिसिनय् न्हापांनिसें गुलि आः स्यने धुंकल जुइ, थ्व लाइटया पावर हे गुलि कम जुइ धुंकल जुइ। अथे थःगु शरीर का, थःगु शरीर झीसं खंक खंक हे झीपिं गुलि पानावने धुंकल मखु ला। झीपिं मचाबलय्, बूबलय् ला गपाय् ग्वाराचा 2-3 किलो दुपिं। अथे जुयावं धुइकितं हानं 50 किलो नं मयाक दयावल। 50 किलो आः व न्हापा झी आः 20, 25, 30 वर्षबलय् गुलि व हृष्टपुष्ट जुयाः छिं हे नं रंग नं उलि हे बांलाः, लायन वर्ण नं उलि हे बांलाः, दक्व बल नं उलि हे दयाच्वंगु दु। आः झीसं दय्के धयां दय्के फुनि, आः व दयाच्वंगु नि। आः जिपिं लँय् वंवं त्याना हया, आः थन फ्यतुतं या गुलि, अन वया उखे स्वयेमाः, थुखे स्वयेमाः थें गुलि जुयावनी हला। आः थथे जुजुं झीपिं वनाच्वंगु दु का, न्हि न्हि हे स्यना वनाच्वंगु दु का। झीसं थन सूक्ष्म रूपं स्वल धाःसा ला, झीसं आः हे थ्व शरीरय् दुने व स्यनाच्वंगु दु, बने जुयाच्वंगु दु, गुलि जुयाच्वंगु दु का। झीसं व दुने च्वंगु चिधं खंके मफुगुपति जक झीसं खंक खनेदय्क ला झीगु शरीर हे गुलि स्यनावने धुंकल का, मखु ला। अथे नं आः थ्व गुम्बा दय्के सिधःबलय् थन गुलि बांलाः जुइ। म्हिगः रंग निंग पल्ल थिनाः धू मदयाः म्हिगः सफा जुयाच्वन जुइ। आः थ्व हे गुलि बांमलाः वने। आः जिं हे थ्व गुंलाबलय् वइबलय् नकं नकं दय्के सिधःबलय् थन स्वइबलय् म्हिगः बांलाः पल्ल थिनाच्वंगु दु, उलि झन्डा नं मदु थें च्वं। झन्डा नं मदु थें च्वं, गनं धू धइगु मदु, दक्व हे सफा, थ्व ला बांलाक हे दय्कल का, द्यः नं म्हिगः चट्ट च्वं, व मतिइ तयावंगु का। आः व थें मजुइ धुंकल का। 20-30% आः थ्व व वातावरण मदये धुंकल का। थथे झीगु शरीर, थःगु शरीरया जुयावनाच्वंगु बिस्तारं खने मदय्क जुयाच्वंगु दये दु। आः वस्तु चिजय् नं अथे जुयाच्वंगु दु। झीगु शरीरय् खने मदय्क अनित्य जुयाः स्यनावनाच्वंगु, झी पिसाब यायेमाः, दिसा पिसाब यायेमाः धइगु व दुने स्यनावनाच्वंगु का। दुने स्यनाः झीसं न्हूगु चिज पाके जू, नकतिनि बूगु चिज नयाः लिपा अन छुं घण्टा लिपा व दक्व हे व मज्यूपति जुइगु। व थें नं पिसाबं, हि पिसाबं झीगु शरीरय् दुने, शरीरय् दुने झीगु लाय् थ्व सिनाः अथे जुयाच्वनी का। झी ल्हाः छकः संकेबलय् या थन सेल्सत का, झीगु लाय् थ्व छेंगू या, झीगु नलु या, व सिनावनाच्वनी का। अय् दक्व व शरीरं पिकया हयाच्वनी, सिंहथाय् हानं दय्काच्वनी शरीरय् दुने तुं। थथे यक्व अथे स्यनावनाच्वनी का। गुलि नं संस्कार धइगु दय्कातःगुपति का, मिलय् जुयाच्वंगुपति का। छुं चिज मिलय् जुयाः दय्कूगु चिज व न्ह्याबलें स्यनावनी जुयाच्वनी का। अथे जुयाः भगवान बुद्धं धयाबिज्याःगु कि अनित्या भिक्षव, भिक्षुपिं अनित्य खः, गुलि नं संस्कार जुयाच्वंगु चिज। अध्रुवा, धात्थें चिज मखु, ध्रुव सत्य, व गुलिसं जुइ मखु, स्यनी मखु धइगु दइ मखु, जुइ मखु, गुलि नं संस्कारत। यत् यावत् भिक्षव सर्वेभ्यो संस्कारेभ्यो। आः गुलि नं संस्कारय् जुयाच्वंगु व चिज दु। थुपिं सत्त्वपिं, झीपिं सत्त्वपिं नं, सत्त्वपिं अथवा भूतपिं, प्राणीपिं, गुलि नं दक्वया चिज झीपिं छन्हु, झीपिं अन्त्यपाखे अथवा मरणपाखे वनाच्वंपिं, न्ह्यानाच्वंपिं खः। झीपिं गुलि नं प्राणीपिं दु, भूत, थ्व प्रेत जुल, व झीपिं मनूत जुल, गुलि नं जीवत दु। दक्वया झीपिं जन्मे जुइ धुनाः मरणय् जुइगु लागि हे न्ह्यानाच्वंपिं खः। अथे मखु ला? गुलि नं बुल, बूपिं दक्वया व मरणय् हे झीपिं वनाच्वंगु दु। आः येऽपि ते, थन, येऽपि ते भिक्षव गृहपतयो महासालकुला ब्राह्मण महासालकुला क्षत्रिय महासालकुला आसां महाधनो महाभोगा प्रभूत मणिमाणिक्य मुक्ता वैडूर्य शंखशिला प्रवाल जात रूप रज विकरणा प्रभूत धन धान्य कोष कोष्ठागार सन्निचया। धइगु गुलि नं ब्राह्मणपिं हे जुइमा, ब्राह्मण धकाः नं सीमाः धइगु मरुनि। गुलि नं व्यापारीत हे जुइमा, गुलि नं गृहपति धइगु छेँय् च्वनाच्वंपिं जुल, ध्यबा दुपिं साहुत जुल, महासालकुला ब्राह्मणा, महासालकुला क्षत्रिय धइगु व्यापार याइपिं अन्यपिं व्यक्तिपिं। गुलि नं थ्व प्रभूत मणिमाणिक्य धइगु ध्यबा मोती, न्हापायापिं चाहिँ थ्व मणि, माणिक्य, माणिक धाइ नि हला। मुक्ता धइगु झी भीमफू, भीमफू, वैडूर्य, शंख, अन उपति गुलिं थ्व झी ज्वेलरी धाइ नि। ज्वेलरी, हेरामोती, अन उपति गुलिं मुंकाः तःमि जुयाच्वंपिं, साहु जुयाच्वंपिं, धिबा नं माक्व हे दुपिं, धिबा नं व दुपिं मनूत नं, मुंकाः तःपिं नं प्रभुत दासी, दास अथवा यक्व हे इमि च्यः व ज्या याइपिं मनूत अज्याःपिं दुपिं नं सर्वकर पौर एकदम बल्लाःपिं हे जूसां नं प्रभुत मित्र, वया मित्रपिं पासापिं नं यक्व हे दु, वया जहान परिवारपिं नं यक्व हे दु, वया राजनीतिपिं मनूत नं यक्व हे म्हस्यू, वया अज्याःपिं कन्ट्याक्ट नं दु। अथे जूसां नं अन्त्यय् इपिं नं व मरणान्त सीया लागि हे झीपिं वनाच्वंपिं खः। अथे धिबा यक्व दु धाल धाःसां नं, यक्व हे इपिं करोडपति, अरबपति दुसां नं, यक्व हे इमि लुँ, अज्याःगु मुंकाः तःसां नं, अज्याःगु ज्वेलरी दःसां नं, इपिं सी म्वाः, सी मखु धयागु मजू नि ला। झीसं इपिं ला उलिमछि धिबा दुम्ह पति गुलि छु जुइ धाइथें च्वं नि। अथे जुयाः, अथे दुपिं नं धिबा दुपिं हे जुइमाः, मनू यक्व हे बल्लाःम्ह, जि बल्लाःम्ह धयागु हे जुइमाः। अन यक्व हे वया व परिवारत दु, व च्यःत दु, ग्वाहालि याइपिं दु, नोकरचाकरत यक्व हे दःसां नं, यक्व हे व पुरुषवान, पौरुष धाइ नि ला, पौरुष व झी जूसा हिरो, हिरो धायेमाल का। मला, अथे दुपिं जूसां नं, पुरुषार्थ दुपिं। अज्याःपिं नं, अब पासापिं नं यक्व दु, डाक्टरत नं पासा दु, इन्जिनियरत नं पासा दु, यक्व मनूत म्हस्यू। अथे जूसां नं इपिं मनूत छन्हु वयाः मरणान्ता, जीवित मरणं पर्यवसानं नास्ति जातस्य मरणम्। अथे जुयाः अज्याःपिं नं दक्व हे चिज छन्हु वयाः मरणय् हे जुयाच्वंगु दु। सुं नं व जन्म जुइ धुंकाः व सी म्वाः धयागु चिज मजू। अले, अले, अले उखुन्हु छकः छगू खँ छथाय् अज्याःगु पति खँ, थ्यंगु पति खँ न्यनागुलिं अथे दां व सी हे धुंकूपिन्त नं व अक्सिजन तयाः छु छु यानाः इमित म्वाके यः का। म्वाके यः, बांलाक म्वाना मखु, व चाहिँ सास प्रश्वास चले जुयातिनि, व चले जुयातिनि का। व चाहिँ झन हे खतरा पति हं। छाय्धाःसा सी हे धुंकूम्हय्सित जबरजस्ती उइत साला रोके याये थें, आसे, आसे, आसे धाये थें, धिबा नं खर्च, सीम्हय्सिया प्राण नं त्वःते मफु, झन बिचय् झीसं सास्ती याये थें हं। अथे जुइगु पति। आः सी हे सी धुंकू, आः सिनाः हे 5-10 मिनेट धुंकू, व दये धुंकूम्हय्सित हे व इमिसं अक्सिजन तयाः छु छु यानाः व स्लाइन बियाः अथे यानाः चाहिँ व म्वाःम्ह थें यानाः तये, लच्छि निला अथे तये, लास्टय् मजिल धकाः त्वःता हे दक्व झीसं मेहनत याःगु पति। अथे याः महिना महिना तयाः व लाखौं दसौं लाख मयाक बिसौं लाख धिबा फुकाः हे जिल जिल धकाः अथे यानाः लित याः मदयावंपिं दु का। अले व गथे धाःसा व झीसं बेडय् तसकं तःचः जुयावन, श्वास प्रश्वास बाकि जुयाः आः थन मजिल धकाः यंकाः अथे जूपिं चाहिँ इमित छम्ह निम्ह छकः निकः चाहिँ व बचय् जुयाः हानं याउँके जुयाः हानं 5-6 वर्ष म्वाःपिं अथे नं दु। तर अप्वः गथे जुइ धाःसा व सी हे धुंकल। सी हे धुंकूम्हय्सित नं हानं इमिसं अथे यानाः अथे यंकीपिं दु का। आः छेँय् हानं मांयात अथे यात का। मांयात अथे यानाः इमिसं मदये धुंकल, मदये धुंकल, पुरा थःथाय् थःथाय् न्ह्यःने थःगु थःम्हं ज्वनाततं हे प्राण त्याग याःगु पति जुल। अले इमिसं डाक्टर, नर्स वयाः नं दक्वसिनं यानाः मदये धुंकल धकाः धाल। हानं इमिसं डाक्टरत फोन यानाः अथे यानाः व पम्प यानाः छु छु यानाः घारर घुरर यानाः जिल, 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 प्रेसर दत, प्रेसर वल। आः स्या भेन्टिलेटर यंके ला धकाः धाल का। धाःम्हय्‌सित, आः जियु खः, अथे यायेगु खः, जिया वया हानं बांलाक जियु खत धाल धाःसा ज्यू यायेगु, व ग्यारेन्टी दु ला? व ग्यारेन्टी मदुसा चाहिँ यायेगु मखु, व जियु खः, जियागु खःसा चाहिँ यायेगु धकाः धइबलय् इमिसं ग्यारेन्टी ला मदु, व ला जिमिसं ग्यारेन्टी काये मफु धाल का। धइ का। धइबलय् अय्‌सा माल धकाः धइ। धइबलय् इमिसं त्वःता छ्वल का, मयाइ धकाः। आः मांयात नं हस्पिटलय् तयादीबलय् व इमिगु भेन्टिलेसन तयादीथाय् रुमय् पिने गुलि व बुरात न्ह्याइपिं व तसकं हालाच्वनी का, मचा यायेगु दुने। रुमय् पिने थें तये दु का। हालाच्वनी, च्वनी, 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 निन्हु स्वन्हु, निन्हु स्वन्हु हाली, व मनूत स्वःनं वयाच्वनी, वनाः नं च्वनी, अले जुइ, अले छुं दिं लिपा मन्त धाइ पित हे, हानं वनी। हानं मेपिं अथे दुतिंका च्वनी, हानं अन अथे जक जूपिं जक खन का अले। हालाना च्वनी, गुलिं हालाना च्वनी, इमिगु रोग अनुसार, गुलिं श्वास प्रश्वास यानाः गुलिं हाला च्वनी का। गुलिं हाले धाइ मखु। अथे जुयाः छगू चिज झीसं धाये चाहिँ मज्यू मखु ला। उकिं नं इमिगु पति थःगु पति छगू तरिका चाहिँ दये फु, स्वार्थी नं दये फु मखु ला। व इमिसं स्यू, झीसं चाहिँ आरोप चाहिँ लगाय् याये मज्यू। आः न्ह्यागुसां ध्यबा दःसां नं, दुपिं जूसां नं, न्ह्याक्व हे खर्च याये धाःसां नं व चिज मखु ला। आः वं खर्च यानाः उइत लछि हे तल, दछि हे तल, करोडौं हे फुकेमाःसां फुकल धकाः धाःसां नं, वं छन्हु ला हानं बजय् जुया वःसां नं, वं छन्हु छुं वर्ष म्वानाः हानं मदया वनी। अथे जुयाः ध्यबा दत धाःसां नं, न्ह्याक्व हे जूसां नं, व चिज छन्हु वं नं त्वःता हे वनेमानि। झीपिं मदुपिन्त जक त्वःता वनीगु पति मखु कि, दःसां नं त्वःता वनेमानि। आः इपिं जक मखु, ध्यबा दुपिं जक मखु, थन भगवान बुद्धं कना बिज्याःगु का। ध्यबा दुपिं, अन इपिं दुपिं जक मखु। येऽपि ते भिक्षवो राजानः, राजा हे जूसां नं, क्षत्रियाश्च मरुताभिषिक्ताश्च, त्यो व जुजु हे जुयाच्वंगु पति, उइत ला जुजुया छु धन्दा मखु ला। वैद्यपिं नं माःसां न्ह्याम्ह हे वयाच्वनी, डाक्टर माःसां न्ह्याक्व हे, न्ह्यागु देशय् यंके माःसां प्लेन हे तुरुन्त माल, प्लेन हे माः, वयाः नं यानाच्वनी। येऽपि ते भिक्षवो राजानः क्षत्रियाश्च जानपदाश्च ऐश्वर्य सम्पत्ति दुम्ह पति मखु ला। ऐश्वर्यम् अभिप्रयमनुप्राप्ता महान्तः, एकदम तःधंम्ह धकाः धयातःम्ह पति चिज नं। थ्व पृथ्वीमण्डलम् अभिनिर्जाता, पृथ्वीमण्डलम् अभिनिर्जात्या हं वसन्ति, संसारय् वं त्याकाच्वंम्ह पति, अय्‌म्ह पति हे जूसां नं पृथ्वी छगुलिइ त्याकूम्ह पति, झीसं थौंकन्हय् धायेमाल धाःसा मखु ला, अन अमेरिकाया राष्ट्रपति, चीनया राष्ट्रपति थें जाःपिं, अय्‌पिं ततःधंपिं, अझ उसियां तःधंपिं का। न्हापा अलेक्जेन्डर अय्‌म्ह पति छम्ह जुजु दु। युरोपंनिसें इमिसं ल्वाना त्याका वं इन्डिया थ्यंक ल्वाः वल का। अथे यानाच्वंम्ह पति जूसां नं, अथे याये फुम्ह पति जुजु हे जूसां नं, अज्याःपिं नं थ्व पृथ्वीमण्डलम् अभिनिर्जित्या, झीपिं ला छु चिज मखु ला, झीपिं ला साधारणपिं हे जुल। अथे पृथ्वीत हे व दक्व हे त्याकाः राजा जुइ फुम्ह पति, चक्रवर्ती राजा जुइ फुम्ह पति नं तेषामपि मरणान्ता हि जीवितम्। इपिं नं म्वानाच्वंगु धइगु हे सीगु लागि हे खः। अथे जुयाः सुं नं थ्व झी म्वाये दु, म्वानाच्वने धइगु चिज झीत मदु। येऽपि ते भिक्षवो ऋषयो वानप्रस्था। आः ऋषिपिं जुइबलय् ला व गृह त्याग यानाच्वंपिं वंपिं जुइबलय् ला इपिं ला सी माली मखु ला धकाः झीत अथे च्वनी नि मखु ला, अथे च्वने फुनि। अथे मखु हं। थ्व ऋषि जुया वनाच्वंपिं, जंगलय् च्वनाच्वंपिं हं, प्रमुक्त फलाहारा धइगु व फल जक नयाच्वंपिं, अज्याःपिं नं प्रमुक्त फलभोजिनः प्रमुक्त फलेन यापयन्ति। आः व फल भोजन यानाच्वंपिं थ्यं थ्यंपिं शाकाहारी जुयाः अथे यानाच्वंपिं जंगलय् च्वनाच्वंपिं ऋषित अज्याःपिं नं थ्व व इपिं म्वानाच्वंपिं नं छन्हु सी हे मानि हं। येपि ते भिक्षवः अत्यन्त, आः थन झीपिं गृहस्थीपिं जक मखु, राजापिं जक मखु, झी थ्व ऋषि जुयावन ला, भिक्षु जुयावन ला, अन पति सिनावन म्वाःलि ला धकाः झीत भावना वये फु। अज्याःपिं नं अथे हे प्राण इमि मरण जुइमाः धायेबलय् आः वयां नं मेपिं सु दु ले धाये, अथे मरण जुइमाःपिं धायेबलय् थन येपि ते भिक्षवः, भिक्षुपिन्त कनाच्वंगु का भगवान बुद्धं दक्वं। कामावचरा देवाश्च चतुर्महाराजिका देवास्त्रयस्त्रिंशा देवास्तुषिता निर्माणरतयो देवा धयो थ्व देवतापिं नं, चाहे व इन्द्र जुयाच्वंपिं जुइमा, चाहे मेपिं गुलि नं झीसं व देवतापिं दु, इपिं नं सी मानि हं। धायेबलय् इपिं नं झीपिं थें म्वानाच्वने दुपिं चिज मखु नि, मखु धयो थन कना बिज्यात का। परनिर्मितवसुवर्ती देवा धयो थुपिं देवतापिं नं इमिगु आयु 1 कल्प, 2 कल्प धयो झी करोडौं वर्ष, अरबौं वर्ष उलि तक आयु दुपिं देवतापिं दु का। अथे दःसां नं छन्हु इमिगु पति समय चाहिँ व फुना वना इपिं नं अथे सीमाः। अथें तुं येपि ते भिक्षवः रूपिनो, रूप दुपिं धयो, रूप अरूप धयो दु का। देवतापिं नं झी रूप दुपिं, रूपिनो अरूपिनो धयो झीसं मिखा इमिगु म्ह शरीर मरुपिं, न्हाय् म्हुतु अन इन्द्रिय मरुपिं, अन रूपिनो अरूपिनो देवा, अथे प्रथम ध्यान लाभिनो धयो। झीसं प्रथम ध्यान यानाः प्रथम ध्यान झीसं लाभ जुइबलय् झीपिं ब्रह्मकायिक देवता धयो, अन थासय् जन्मे जुइका। अले अन च्वंपिं न्ह्याबलें हे प्रीति सुख, न्ह्याबलें हे प्रीति सुखय् इमि म्वानाच्वनी का। अज्याःपिं देवतापिं नं व छन्हु चाहिँ इमिगु जीवन नं छन्हु चाहिँ वयाः इपिं नं मरणय् जुइमाः। धायेबलय् थन देवतापिं नं मरणय् जुइमाः, जुजु हे जूसां नं मरणय् जुइमाः, ध्यबा हे दःसां नं मरणय् जुइमाः। अथें तुं थ्व विज्ञान आकासानन्त्यायतन नैव संज्ञा नासंज्ञायतन धाइपिं द्यःपिं दु का। इमिगु द्यःपिं आयु ला झीगु पृथ्वीया ग्वःकः ग्वःकः मदया दयाः नं मदयाः नं वनाः नं इमिगु आयु फुइ मखुनि का। अन ध्यानय् लानाच्वनीपिं देवतापिं दु का। अथे थनं स्वयेबलय् ला झीपिं इपिं सी हे म्वाःपिं थें च्वं का। झीपिं द्वलंद्वःकः सी धुंकाः नं इमिगु आयु दयाच्वनी का। इपिं अन झीगु थ्व आकाशय् जुयाच्वनी का। इमिगु भुवन अलग हे दयाच्वनी का इमिगु। अज्याःपिं नं आयु दुपिं नं, माने थन गुलि नं जन्म अथवा गुलि नं थ्व संस्कार जुल धाल नि। संस्कार धयो हे झीसं उखुन्हु प्रतीत्यसमुत्पादय् अविद्या संस्कार जुल नि। अविद्या जुइसाथं संस्कार दइ, संस्कार दय्‌साथं वया पति छुं वया ज्या दइ का, ज्या जुइ का। अले वं छगू कर्म दय्‌की का। व दतले झीपिं संसारय् फसय् जुल का। व संसारय् फसय् जुल ला वं भिंगु मभिंगु छुं चिज कर्म याइ। अले व कर्म यानाः वइत गुलें मनू जुयाः, गुलें तिर्यक जुयाः, गुलें भूत प्रेत जुयाः, गुलें थ्व देवलोक जुल, गुलें ब्रह्मलोक जुल, अथे चाःहिला लानी का। अथे जुयाः कर्म दतले व चले जुयाच्वनी। अले व कर्म दतले झी सीगु म्वायेगु हानं उकिं दयाच्वनी का। सीगु म्वायेगु, जन्मे जुइ, हानं जन्मे जुइ, हानं सीत धइगु व कर्म व चले जुयाच्वनी का। अथे जुयाः थ्व संसारय् देवतापिं नं, सुं नं देवतापिं नं अथे इपिं नं सी हे माः धकाः थन तहतह यानाः थन कना बिज्याःगु पति जुल का। आः थन वस्यां च्वय् थाहां वन का। वस्यां च्वय्, येपि ते भिक्षवः प्रत्येक बुद्धा, प्रत्येक बुद्धपिं नं, वसपोलपिं नं निर्वाणय् जुयावनेमाः, मदया हे वनेमाः, शरीरत त्याग यायेमाः। प्रत्येक बुद्धपिं नं एवं एकासनं एकम् आत्मानं परिनिर्वापयन्ति तेषामेव निक्षेप, कायो निक्षेप धर्मा। वसपोलपिनिगु नं शरीर चाहिँ त्याग यानावनेमाः। येऽपि ते भिक्षवो तथागत, तथागतपिं आः बुद्धपिं नं थन त्याग, शरीर त्याग, बुद्ध जुल धकाः नं झीसं शरीर त्याग यानाः शरीर न्ह्याबलें दयाच्वने धइगु चिज व दु हे मखुत। अथे जुयाः येऽपि ते भिक्षवो तथागत, तथागतपिं नं अरहत सम्यक सम्बुद्ध 10 बल दुपिं नं उदारासा सम्यक सम्बुद्धपिं नं अय् वैशारद्य थःके अय् ऋद्धि सिद्धि अय् ज्ञानया पति दक्व चिज थःगु क्षमता दुपिं जूगु नं वसपोलपिं नं तेषाम् अपि एकां वसपोलपिं नं छन्हु वसपोलपिन्सं आयु बसय् दयेगु वसपोलपिनि बुद्ध जुइ धुनाः आयु दे थःगु बसय् दयेगु। चाहे जुल धाःसा 350 वर्ष, 350 वर्ष तक नं म्वाये फु का। वसपोलपिनिके बसिता हे 10गू बसिता दयेगु। चित्त बसिता, थ्व आयु बसिता धकाः अय् दयेगु का। अथे दइबलय् यदि चाहे जुल सुनानं अनुरोध यात धाःसा वसपोलपिं हानं 500 दँ च्वने धाःसा नं च्वने फु का। अथे जुइ धुंकूपिं नं हानं छन्हु शरीरयात त्वःता वनेमानि। बढे यानाः आयु बढे यानाः गुलि तक बढे यानाच्वनी मला। अथे जुयाः छन्हु चाहिँ वसपोलपिन्सं नं त्याग याये मानि, शरीर त्याग याये मानि। धायेबलय् झीपिं थें जाःपिन्सं त्याग याये मखु, झीसं झी सी मखु, मयः धयां ला दु हे चिज मखुत धकाः थुइत लुमंकी धकाः थन स्मृति दयेकेगु लागि झीत थ्व उपदेश ब्यूगु पति जुल। आः थ्व थेरवाद बुद्ध धर्मय् अथवा महायानय् थ्व नाप सम्बन्धित, थ्व आयु नाप सीमाः नाप सम्बन्धित स्वंगू प्यंगू सूत्रत बियातःगु दु का। अले झीसं न्ह्याम्हसिनं धायेमाल का। झीसं व नामसंगीति थें तुं का। छुं चिज उपदेश बियातःगु चिज आः थ्व हे किताब का। आः थ्व हे किताब थथे धकाः व्याख्या यानातःबलय् थ्व ला सुं नं थ्व म्वानाच्वने, सी मखु, सी मयः अथवा सी मखु धयां मरु खनी धकाः थ्व सूत्रं कनी मखु ला। आः थ्व सूत्रत थथे धकाः सीके माःगुत न्हापांनिसें पाठ यानागु थ्व हे ब्वनाच्वनी का। अले अथे जुइबलय् थ्वया खँ चाहिँ झीसं काये फइ मखु, थ्वया खँ ला मवं ले। पाठ यानाच्वंगु दु का, न्हापायापिन्सं नं यक्व हे पाठ यानाच्वंगु दु। आः नं सुं छम्ह निम्हय्सिनं थ्व सूत्र पाठ यानाच्वंगु दइ का। पाठ यानाच्वंगु दःसां थुखे चाहिँ झीसं व ज्ञान चाहिँ काइगु पति तसकं हे कम थें चलन झीगु पति अन बानी। थ्व थें तुं झीसं परित्राण सूत्रय् नं थ्वया हे खँ वइ का। झीपिं अन्त्यय् प्राण त्याग यायेगु लागि झीसं आः छु उइत झीसं अभ्यास यायेमाः धकाः उके छगू सूत्र दु का, परित्राणय् दुने। व सूत्रय् आः झी प्राणीपिं ला दक्व हे झीसं प्राण त्याग यायेमाःपिं ला जुया जुल। आः उके मध्ये गुलि नं मेगु थ्व तिर्यक योनिइ च्वंपिं भूत प्रेत धयागु ला इमिसं थ्व धर्मय् सीके, खँ सीके फु ला? खये मखुत, इमित मौका दु खये मखुत। आः थन मनूया जन्मय् जुयाच्वंपिं जूसां नं थ्व मेगु धर्मयापिं, थ्व बुद्ध धर्मय् बाहेक मेगु धर्मय् च्वंपिन्सं थ्व खँ चाहिँ सीके इमित मौका मदु। आः मनूया जुयाच्वंपिं जुयाः नं, झी बुद्धिस्ट जुयाच्वंपिं जुयाः नं थ्व खँ चाहिँ हानं सीके फुपिं, सीके खंपिं, न्यने दुपिं अझै कम धायेमाल। आः थौंया थ्वया खँया चिजय् नं जिं थुलि मनूतय् न्ह्यःने जक कने दत का। मला, धायेबलय् गुलि व उकेगु पति झन तसकं दुर्लभ नि। उके माथि झीसं थ्व खँ कनातःगु खँयात पाठ जक यानाः उइत छ्वयाबियागु का। व थें तुं थ्व हे खँ थथे झीपिं व प्राण त्याग यायेबलय् झीपिं थथे तयार जुइमाः, प्राण त्याग याये न्ह्यः धकाः थ्व परित्राणय् दुने व खँ वयाच्वंगु दु का। आः व खँयात याद दु थें च्वं ला? परित्राण ब्वनाच्वंगु दु जुइ, आः भ्वंतय् दुने बाखं आः जिं धाये धुन धाःसा झीपिं छुं न्ह्यागु चिजत हे व संस्कारय् यंकेगु छु, झीगु कल्चरय् यंकेगु का। ज्ञानया खँय् जूसां नं व संस्कारय् व अन यंकेगु का। अले संस्कार यंके धुन धाये, व संस्कार जक जुयावनी, विधि जक पुजा थें जक जुयावनी। झीसं थौंकन्हय् छेँय् छेँय् जन्मदिनया उपलक्ष्य इत्यादि मेगु छुं चिज उपलक्ष्य गुरुमांपिं सःताः, भन्तेपिं सःताः परित्राण पाठ याकेने। अले परित्राण पाठ याइ, वसपोलपिन्त सिधइ, दान पुण्य प्रदान याइ। व छु धाः, उके छकः कने न्यने धकाः उपासकपिन्सं नं बिचाः मयाः, भन्तेपिन्सं नं ज्या सायद जिं मखन थें च्वं का, मन्यन थें च्वं का, न्ह्याबलें पाठ यात धाल, व नं सिधल, उके बारे खँ न्यनेगु नं कोसिस मयाः, व कनीपिन्सं नं थुके बारे खँ कने धकाः व कम थें च्वं का तसकं हे। अप्वः यानाः गथे धाःसा 12 बजे चाहिँ भित्र भोजन सय्के माःगु टाइम यो छौ दयातने। अले गुरुमांपिं भन्तेपिं नं 11 बजे, 11:30 बजे ति ठ्याक्क 10:30 बजे ति उ टाइमय् भतिचा न्ह्यथक्क चाहिँ व बिचाः याइ मखु, याइ मखुबलय् व अन थ्यनेबलय् टाइम मदया वये धुंके छौ चिचिधंगु बाखं ला सम्बन्धित ला कना बिज्याइ। व कनीबलय् उके बारे झीसं गु थ्व परित्राणया बारे न्यनेगु व्याख्या यायेगु खँ टाइम दइ मखुत, अले व टाइम जक सिधय्का वने। तर जिं थन जोर यायेत्यनागु छु धाःसा थ्व संस्कार चाहिँ बांलाःगु चिज हे खः। अले उके मध्ये तसकं बांबांलाःगु उपदेश दु का। थुके जस्तै आः धइने थ्व नकतिनि अनित्य थ्व खँ वः थें तुं परित्राणया दुने छौ अन्योपति सूत्र श्लोकत वइगु दु। उके दुने झीपिं सीत झीपिं आः छु तयार याये माल धकाः उके खँ वइगु दु का। आः व खँ सीके फु जूसा झीपिं दक्वसित गृहस्थीपिन्त अझ फाइदा जुइ नि मला। अझ झीपिं छु तयार याये माःगु जुइ ले, झीसं छु याये माःगु जुइ ले धकाः आः हे झीपिं सतर्क जुइ नि। आः अथे मकने, कना बी मज्याइबलय् न्यना मन्यंकं हानं कनी नं मखु, छौ चिज व नं का। झीसं उपासकपिन्सं हे व न्यनेगु नं व सीके माः का, छौ याये माः का। यदि व कं जूसा, उके दुने यक्व हे अन्य ब्वत्यंगेगु खँ, मैत्री भावनाया खँ, अनित्यताया खँ, थें खँत उके खँ वइ का। अले उके मध्ये हे थन छौ श्लोक छु वइगु दु धाःसा, झीपिं सीत छु तयारी यायेमाः धकाः उपदेश बियातःगुलिं, छौ मैत्री भावना यायेगु का, छौ अशुभ भावना यायेगु का, छौ मरणानुस्मृति भावना यायेगु का। झीसं थथे अनित्य लुमंकाः संसारय् सुं नं चिज थथे जुइगु मखु खनी, थथे खनी, दक्व हे चिज बुद्ध तक हे व शरीर त्याग यानाः वनेमाः धाःसा झीपिं साधारणपिं ला गन संसारय् च्वनाच्वने दइ धकाः थें खँ सीकाः वनेगु पति व झीत मनय् तयातये फत धाःसा झीत प्राण त्याग यायेत छुं थाकुइ मखु का। अन थाय् अवस्थाय्, आः थ्वयां अलग पिने लाःगु कन्हु जुल। थ्व खँ दु धयागु का। थ्व खँ जिं लिपा नं कने, जिं नकतिनि थ्व खँयात चाहिँ लिपा कने। थ्व थें खँ दु धयागु का। परित्राणया दुने झीसं परित्राण पाठ जक यानाः व तरे जुल, पुण्य दत, पुण्य परिणाम यानाः या। झी उलि जक सन्तोष जुयाच्वने। तर उके दुने धयाच्वंगु खँ भावना याये माःगु पति का। झीसं भावना याये माःगु पति का। आः उके दुने थन मरणानुस्मृति भावना याये माःगु खँ दु खनी का, बुद्धयात स्मृति याये माःगु भावना दु खनी का, थें मैत्री भावना याये माःगु खँ दु खनी का धकाः बिचाः झीत मवल नि। मवःबलय् झीपिं धर्मय्, धात्थें धर्मय् चाहिँ मदत। अथे जुयाः संस्कारय् जक झीसं व बिचाः मयासें उके ज्ञानत नं होश यानाः न्यनाः मखु ला, सीकाः यंकेगु पति झीत बिचाः वयेमाः धकाः थ्व खँ कनागु जुल। आः थ्व गथे तयार याये धइगु पति व खँ जिं लिपा लिपा चाहिँ कनेगु जुल। अथे लाइन दु धकाः थ्व सूचना बियागु पति का। आः झी थौं ला थुकिया लागि जक झीपिं दुहां वने जुल। आः छगू लाइन जक छगू पेज बाकि दनि। आः उके मध्ये परित्राणया वःगुलिं हे मरणानुस्मृति भावना यायेमाः धकाः धाल का। आः थ्व खँ हे का। थ्व खँ मरणानुस्मृति अन्तर्गत वयाच्वंगु पति का। दक्व हे थथे जुइमाः, ध्यबा हे दुपिं हे जुइमाः, राजा हे जुइमाः, चक्रवर्ती पृथ्वी हे त्याकाच्वंम्ह राजा जुइमाः, व नं सी हे माः, सुं नं व म्वानाच्वने मरु। आः थन बुद्ध तक हे प्राण त्याग यानावनेमाः, अरहतपिं हे अथे यानावनेमाः धकाः थन खँ वल नि। झी उखुन्हु छगू कलम खना, झी धंल्याः यदि स्वः वये धयो। आः सकसियां चाहिँ धंल्याः यदि स्वः वये धकाः चाहिँ खला यदि लः मवः यदि धकाः चाहिँ, थ्व धंल्याः यदि, थ्व धंल्याः यदि धकाः धाइपिं नं दु ला। थ्व लः ली मवः यदि थ्व धंल्याः यदि धाइपिं नं दु ला। अले अथे धाःसां नं चाहिँ मनूत वला स्वया ला स्वः वल नि मला। अले अथे धाइबलय् चाहिँ छु ले धकाः चाहिँ। धाइबलय् यंकेबलय् धंल्याः यदि स्वया वला। प्याः फुक्क छिना वः ला, छु छु प्याः धकाः न्यने। मखु धाल। मखु का ला, जुइ हे मखु नि। खः मखु सिबय् धइगु छथाय् दनि का ला। स्वः ला वल नि। स्वः वया मला नकन धाःपति चाहिँ कन्हय् सीबलय् जमराजं चाहिँ न्यनी हं धाःगु ला वल नि मला। अन वये साथय् चाहिँ सी मानि धइगु छकः लुमंकाबी का हं। मला सी मानि धइगु लुमंकी। आः काचाक्क स्वयेबलय् चाहिँ अन च्वय् चाहिँ दनाच्वंम्ह चाहिँ अमोघपाश लोकेश्वर तयार दु। दक्वसियां जरमराज, जरमराज धाइ का। जरमराज धइगु चाहिँ यमराज धाःगु का। यमराज धइगु दक्वसियां यमराज, यमराज धयावनी का ला। तर करुणामय का ला। आः अन स्वल धाःसा उ दक्वसिबय् क्वय् चाहिँ हिति चाहिँ मृत्यु स्मरण यायेगु लागि का। झीपिं सी मानि, सी धुंकाः थथे लः यंकी। मला, थथे लः यंके मानि धइगु लुमंकी। मला, छिपिं चाहिँ अभिमान याये मते धकाः चाहिँ अथे चाहिँ लुमंकी ला व न्हापांयागु पति तह का व। ला, न्हापां अनित्य चाहिँ झीसं चाहिँ लुमंके मफय्कं झीपिं वैराग्य धइगु वइ मखु का। झीत न्हापां वैराग्य वयेमाः, मखुसा ला नये त्वने पुन्यु दि भुले जुयाः, मला, दुगुपति सम्पत्ति चाहिँ अके आहा थःगु बल, अके चाहिँ बलशाली जुल धकाः अजाउलिके भुले जुयाच्वनी का, मला। तर जब अनित्य धाःगुपति लुमनी, नकन धयाबिज्याःगुपति चाहिँ सी मानि धइगु लुमनी नि, लुमंसाथं वैराग्य वइ का झीत। ओहो, खः बा, जि थथे चाहिँ अभिमान यानाच्वने माःगु ला मखु नि का। जन्म जुइ हे मृत्यु जुइ। न्हापां याये माः, न्हापां वये धकाः चाहिँ उलि दक्वसिबय् क्वय् तयातःगु अय्‌जाःगु। न्हापां अनंनिसें झीसं सुरु याये माः। अले सुरु याये धुंकाः तिनि वं भतिचा धर्मया खँय् वइ मन दुहां वनी, भतिचा परोपकार यायेगु पति खँ वनी, मेपिन्त ग्वाहालि यायेगु खँ वनी, मला। व धाःगु चाहिँ करुणाया पति ज्या का व, करुणा। मला, न्हापा छुं हे मस्यूबलय् थः हे ब्वनेमाल नि, थः हे सीकेमाल नि। थः हे भतिभति सियावल ला, ओहो, थपाय्‌चा अमृत थें जाःगु ज्ञान ला मेपिन्त नं सीकेमाः धकाः मतिइ ल्वः धयागु चाहिँ करुणा का व। जस्तै वसपोलं थन कं बिज्याये न्ह्यः बिसौं वर्ष तक थः जक हे अध्ययन गनं पिहां बिज्याइ मखु का, थः हे अध्ययन यानाः चाहिँ च्वना बिज्यात मखु ला। अकिं थःत गु लाभ जुल, व थ्व ला चाहिँ मेपिन्त नं न्यंकेमाः, कनेमाः धयागु चाहिँ अझ करुणा मदु जूसा वसपोलया छेँय् चाहिँ अनंनिसें थन तक चाहिँ बिज्यायेगु, मला, व दक्वं समय, व थ्व तयारी यायेत चाहिँ स्वयेमाः, व दक्वं समय हिसाबय् धाःसा वइत ध्यबाय् ल्याःखायेगु जूसा, मला, आः गुलि जक ध्यबा तू जुइ धकाः झीसं हिसाब याये मखु, ज्यालाया हिसाबं यात धाःसा, मला। तर वसपोलं चाहिँ अझ दक्व चाहिँ छखे तयाः करुणाया कारणं यानाः चाहिँ दुने उ याः धायेधुन। आः व न्हापां वैराग्य वयेमाल, वैराग्य वये धुंकाः करुणामय। अले करुणामयया पति झीसं चाहिँ अभ्यास याये स्वये। मला, व करुणामय अभ्यास याये धुंकाः अले अनं चाहिँ तह चाहिँ थाहां वन धाःसा करुणामय चाहिँ थन कपालय् स्वल धाःसा भगवान बुद्ध दइ का। मला, धायेबलय् व दक्व हे चाहिँ व बिस्तारं प्रगति, क्वंनिसें प्रगति, प्रगति, प्रगति जुजुं, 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 जुजुं बुद्ध तक जुइगु पति चाहिँ व क्रम का व ने। क्वंनिसें क्रम। दक्वसिबय् न्हापां मृत्यु लुमंकाः वैराग्य वयेमाल। वैराग्य धयागु। वैराग्य धयागु। राग जुयाच्वनी का नि। राग जुयाच्वनी, थ्व जिगु, थ्व जि, थ्व जिगु, थ्व जि धकाः चाहिँ। मला, न्हाचः धाःसा जि गुलें सी म्वालेमा, मला, जि गुलें चाहिँ रोग धयागु, मला, मरेमा धयागु हिसाबं, दुःख मजुइमा धयागु ला धाये माया माः, मला। तर छु मतिइ नं धयागु धाःसा जि गुलें सी धयागु म्वालेमा, अले थ्व न्ह्याबलें जिके दयाच्वं, जिके दयाच्वनेमा, जि जक मखु, जिगु गुलि नं काय् म्ह्याय् कलाः भाःतपिं, मला, दक्वं जि नाप थथे न्ह्याबलें दयाच्वनेमा धकाः चाहिँ वं चाहिँ न्ह्याबलें अथे तनाच्वनी का, मला। व चाहिँ ज्ञान मदुनिगु अवस्था, ज्ञान दयेसाथं चाहिँ वैराग्य धयागु वइ का। अथे यानाः चाहिँ ज्वनाच्वने वइ मखु। अले व धुंकाः चाहिँ अले करुणाया अभ्यास याये स्वये, मला। करुणाया अभ्यास याःलिसे चाहिँ बुद्ध पदया पति चाहिँ थासय् चाहिँ धमाधम थ्यनावनी पति व चाहिँ क्रम धकाः चाहिँ धाइ का। अथे, तर व थ्व खँ ल्हात, थ्व खँ ल्हात मनूत सुं नं वइ मखु का। मनूत ला न्हापां साला हयेत ख्यायेमाः, दण्ड क्यनेमाः का नि। सी नि, सीबलय् चाहिँ थथे यानाः न्यनी, व न्यनीबलय् चाहिँ धाये मफुत ला छिमित हानं कोरोना नकी छिमित खिपतं चाहिँ चिनायंकी नि धाल ला हो। अले तिनि ज्ञान गिना चाहिँ न्हापां वइ का। अले वये धुंकाः अले ज्ञानया खँ चाहिँ अले सीकेगु पति चाहिँ मौका का धायेमाल का। अन वयेबलय् पौभाः स्वइ, दानया खँ बाखं वइ, अन ख्वः दश नरक धकाः खँ, मला, नरकया पति खँ वइ, दश अकुशल पापया पति खँ वइ, ला व दक्वं खँ वइबलय् थन च्वनाः चाहिँ 1 घण्टा तिथ्याक्क चाहिँ अलमलय् जुइपिनि चाहिँ इमिसं यक्व यक्व खँ थुइकावनी जुइ। छगू लाइन बाकी। छगू खँ लुमना वल का। माइकल ज्याक्सन धाःम्ह नां न्यं जुइ ला? न्यना? तसकं प्रसिद्ध दम्पति ला। माइकल ज्याक्सन धाःम्ह पति, डान्स यानाः ध्यबा हे का, अरबौं अरबौं ध्यबा कमाय् यानातःम्ह पति तसकं साहूम्ह पति का। तसकं हे आः व मनूया ला के 150 वर्ष म्वायेगु इच्छा हं। 100 वर्ष तक म्वायेगु इच्छा हं। आः म्वायेगु इच्छा अनुसारं व्यवस्था नं अथे जुइमाल नि। व्यवस्था नं अथे जुइमाल। आः वया डाक्टरत हे एकदम ल्यूल्यू हे डाक्टर तया जुइम्ह पति, नयेत हे एकदम जाँच यानाः। मला। व दक्व हे इमिसं व गुलि अप्वः व म्वाये धकाः स्वल, उलि उलि हे शरीर स्यनावं जुयाच्वन का वास्तवय् हे। व बांमलाइ, म्ह भतिचा अथे व अप्वः भट्ट जुइ धकाः वइत नं कन्ट्रोल यायेगु, नयेगु कन्ट्रोल यायेगु, टाइम टाइमय् व हि जाँच यायेगु, वइत छुं रोग ला जुयाच्वन धकाः व चेक यायेगु। अथे यायां यायां हे व 150 वर्ष म्वाये धाःम्ह पति 60 वर्ष हे मम्वात। उलि भित्र व मनू मन्त। व मनू मरुबलय् व अप्वः उके म्वायेगु लागि व डाक्टरतय्सं चेक यानाः अथे यानाः स्वल नि। अथे याःगुलिं यानाः शरीरय् दुने क्वें क्वें थें व जीर्ण जुइ धुंकल। आः व ध्यबाया लागि, ध्यबा वं डाक्टर तयातःगु दु, नयेगु एकदम जाँच यानाः नयातःगु दु, गुलि वं व्यवस्था व 100 वर्ष, 150 वर्ष म्वायेगु लागि व्यवस्था यानातःगु दु, दःसां नं व चाहिँ झन हे याकनं मन्त। थथे झीगु बसय् मरु थ्व चिज। धइपति छगू लुमना वःगु का। आः थन मेगु छगू उदाहरण बिया बिज्यात का। तत्थापि, गथे कि धकाः छगू, तत्थापि नाम भिक्षवः, हे भिक्षुपिं, कुम्भकारकृतानि धयागु थ्व कुम्हारं दय्केगु पति वस्तुत दुने गुलि नं चाःहिउ पति भाँडाकुँडा धकाः। कुम्भकारकृतानि भाण्डानि सामानकवापकानि भेदपर्यन्तानि भेदतः। व गुलि नं चिज झीसं सीक सीक खंक खंक हे गुलि तज्यानावनी, स्यनावनी हं, मला। गुलि नं व दय्कूगु चिज खः, व चिज झीसं छुं वर्षय् छ्यले लाइ मखुनि, छु जुया छु जुया व स्यनावनी, स्यनाच्वंगु दुने। स्यनावनी, गुलिं ज्यला वनाः व गनावनी, छन्हु अथे जुइनि। अथे नं झीगु शरीर धयागु नं झीसं व कुम्हारं दय्के थें तुं दय्काः, नयाः, त्वनाः, बिचाः यानाः दय्कूगु पति का। आः दय्कूगु झीसं दय्काच्वनागु थें च्वं, तर दय्कूगु दय्कूगु हे झीपिं स्यना स्यना नं वनाच्वंगु दु का। आः उइत सुनानं रोके यानाः बुरी जुइपिन्त ल्याय्म्ह यानाः, ल्यासे यानाः बुरात ल्याय्म्ह जुया जुइ फु ला? व क्रमशः वनाच्वंगु दु, वनाच्वंगु दु। गथे व कुम्हारं दय्कूगु व भाँडाकुँडात व छन्हु स्यनावनी, तज्यानावनी खः। अथे हे भिक्षुपिं फुक्क हे सत्त्वपिं, सर्वेषां भूतानां प्राणिनां, प्राणीपिं थ्व म्वानाच्वंपिं दु। इपिं छन्हु मदयावनीपिं, फुनावनीपिं अथवा सिनावनीपिं खः। इदम् अवोचत् भगवान् उक्त्वा सुगतो हि। उलि भगवान बुद्धं धया बिज्यासेंलि उइत छगू श्लोक, उइत श्लोकं छन्दं धया बिज्यात। आः थ्व छन्द चाहिँ यक्वसिनं न्यनी का। थ्व छगू श्लोक चाहिँ यक्वसिनं न्यनी, तर थुकिं कयातःगु धकाः चाहिँ सी मखु का। अले भगवानं श्लोकं धया बिज्यात का। अनित्या वत संस्कारा उत्पादव्ययधर्मिणः उत्पत्थे हि निरुध्यन्ति तेषां व्युपशमः सुखः। अनित्य गुलि नं दय्कूगु चिज दु, गुलि नं दयाच्वंगु दु, गुलि नं दयावयाच्वंगु दु, व छन्हु अनित्य जुयाः स्यना स्यना वनी। उत्पाद व्यय, थ्व संसार धयागु हे स्यन, दय्कल, बुल, सित, बुल, सित धयागु जक हे खः। उत्पाद व्ययधर्मिणः, उत्पत्ति जुल धाःसा हे झीपिं निरोध जुइ हं। आः मचा हे का, मचा बुइ हे मलाः, प्वाथय् दुने सित धाइपिं नं दु नि। हानं बुइ हे बूसां नं गुलिं 2 दँ 3 दँ म्वात, गुलिं 5 दँ 6 दँ म्वात धइपिं दु नि। झीपिं, झी आः तक बचय् जुयाच्वंगु धइगु चिज, झीसं तसकं मेहनत यायां, होश यायां बचय् जुजुं वनाः बचय् जुयाच्वंगु का। झीत अन उपति बचय् मजूसा ला झीपिं लँय् हे मोटरं ठक्कर नके फु, मोटरसाइकलं ठक्कर नके फु, गुलि अन जुइगु ला वातावरण दु नि। तर झीसं बचय् यानाच्वंगुलिं बचय् जुयाच्वंगु का। तर जुइगु धइगु चिज ला गडबड जुल हे जुइ धुंकी। अथे जुयाः व संस्कार दक्व हे अनित्य जुयावनीपति चिज खः, स्यनावनी चिज खः। गुलि नं उत्पत्ति जुल। उत्पत्ति जूगुलिं जन्म जुयाः नं, दय्काः नं, आः थ्व मोबाइल नं का। मोबाइल आः थ्व गुलि तक टिके जुइ जुइ। आः छुं दिं लिपा थ्व उ चले मज्याइ, थ्व चले मज्याइ, स्यनावनी, मेगु न्याये माला वइ। अथे जुयावनी चिज खः। गुलि नं दय्कल, उ चिज स्यनी धइगु जुयाच्वनी। उत्पत्ति हे, उत्पत्ति यात ला हे व निरोध जुयावनी हो चिज जुल। अथे जुयाः थ्व चिजं बचय् जुइगु, तेषां व्युपशमं सुखम्। अय् उत्पत्ति जुइगु, विनाश जुइगु, झीसं व संस्कारं झीपिं बचय् जुइ फत धाःसा जक हे झीपिं सुख जुइ खः ला, अथे खः। का निगू श्लोक तिबादिन गने। यथा हि कुम्भकारेण, गथे व कुम्भानं मृत्तिका चायुपति थल दय्कीगु खः। सर्वे भेदन्तपर्यन्तो, अथें तुं हे व चिज, व चायुपति भारा स्यनावनी खः। अथे हे दक्व चिज हे भेद जुयावनी चिज। मिलेजुल धाल हे भेद स्यनावनी चिज। झीसं छेँ दनेबलय्, छेँ दनाः झीसं छेँ सिधल धकाः व कःसि झी छु यायेगु धाइ? येँ नि मला। पलि चियो येँ थें धाइ नि। सिधः वनी, सफा वनी, बल्लाः वनी, नकतिनि न्हूगु तयार जू वनी। आः वया पलि झीसं सीक सीक व अप्पा छकू ल्यू वया, आय्पा छकू ल्यू वया, लः जुयाः बिस्तारं मर्मत यानाः मच्वन धाःसा व ला 2-3 वर्ष भित्र ला पाता जुइ। अज्याःगुपति झीगुपति छुं नं दय्कल, छुं नं दत धाल धाःसा, संस्कार जुल धाःसा व भेदन नं जुयाः वनाच्वनी, स्यनाः वनाच्वनी। सर्वे भेदनपर्यन्तं सत्त्वानां जीवितं तथा। अथे जुयाः अथे गथे झीपिं प्राणीपिं थन वस्तु नापं धाः वन का। झी प्राणीपिं जक धाः मखु कि, सर्वे भेदनपर्यन्तं वस्तु चिज नं दक्व आः थ्व केरा का। आः थन हे प्यन्हु तिल। झीसं खं खं का व मज्याःवनी मला। सर्वे अथे जुयावनी चिज, दक्व संस्कार चिज हे अथे जुयावनी चिज। गथे झीपिं प्राणीपिं खः। प्राणीपिं ला झीपिं व सिनावनाच्वंगु खनाच्वनागु दु का मला। अथे थें तुं आः झी व बिस्कुट ला अथे जुयावनी मखु ला धाइथें च्वनी। उइत ल 1 वर्ष तक तया स्वले। दुने दुने मेगु हे जुयावना, फास फास वना, स्वाद नं मेगु जुइ। आः थ्व लासा हे अथे न्हापा तःबलय् गज्याःगुपति लासा जुइ, आः गथे जुइ धुंकल। अथे जुयाः दक्व हे चिज थ्यंगुपति चिज स्यनावनी हो, फुनावनी हो, तज्यानावनी हो, फोहोर जुयावनी हो, टुक्रा टुक्रा दयावनी हो। आः झी सत्त्वपिं प्राणीपिं गथे अथे फुनावनी हो, स्यनावनी हो, रोग जुयावनी हो, अथे खः। अथे थें तुं थ्व वस्तुत नं अथे हे खः धकाः मेगु छगू स्टेप बढे यानाः कना बियाच्वन का। यथा फलानां पक्वानां, यो फल दुने सिमाय् सयाच्वनीगु फल पाके जुइबलय् ला गज्याःगु बांलाः, गज्याःगु इच्छा सनाः नयेबलय् गज्याःगु स्वाद दयाः, टेस्ट दयाः न्यने। तर व हे चिज शाश्वत जुयाच्वनी मखु। व हे चिज अन हे च्वंगु चिज अन हे थासय् हानं ध्वगिना वं, अन हे बँय् हे कुतुं वनी हं। तथा संस्कारजा, अथे हे झीसं यायेमाः मयायेमाः, झीपिं आः गुलिं गुलिं आः भति नं सिनावनी धाइपिं ला बिचय् हे झन वनाच्वं, वंपिं जुल का। अथे मयाःसां नं झीपिं, मयाः धाःसां नं झीपिं नं अथे हे जुइमाःपिं खः, जुइपिं खः। यथा संस्कारजा सत्त्वा, झीपिं संस्कार यानाः दये धुंकूपिं झीपिं प्राणीपिं नित्यं मरणतो भयं, न्ह्याबलें हे झी सी धइगु झीसं व भय दयाच्वनी। सर्वे क्षयान्ता निचया पतनान्ता समुच्छ्रया संयोगाश्च वियोगाश्च मरणान्तर हि जीवितं धकाः। सर्वे दक्व चिज, दक्व विषय, झी मनू जक मखु, दक्व हे वस्तु विस्तु सामान। आः व ला छु याये? थन वैज्ञानिकतय्गु पति सिद्धान्त अनुसारं ला झीसं आकाश नगु थ्व गुलि नं खनेदयाच्वंगु दु नि। झीसं सूर्य, चन्द्रमा, आकाश गुलि नं नगु खनेदयाच्वंगु दु नि। व आकाश, व झीसं छगू फुति खनेदयाच्वंगु नगुया पति फुति, व नं मेगु पति फुतिया पति व थाय् उलि तापाः कि अन थ्व लाइटया पति झीसं क्यनेबलय् व गुलि याकनं याकनं ब्वाँय् वनी नि ला। तुरुन्त गन गन थ्यंक थ्यंक फ्वने। झीसं थन क्यनागु पति वं ध्यंच्वय् ला 1 सेकेन्डया माली मखु, अन थ्यने धुंकल नि लाइट। अन व लाइट हे उइत करोडौं वर्ष वंसां नं व थ्यनी मखु नि, उलि तापानाच्वंगु दु। अन व लाइट हे व ब्वाँय् वन धाःसा व भेटे जुइ मखु। उलि तापाःगु चिज नं दक्वं मदयावनी तिनि। आः गुलि तक अनित्ययापट्टि व संसार जुल। व दक्व थ्व नौ दक्वया मदयावनी तिनि। थिनाच्वंपट्टि। व दक्वया साला कयातिनि का झीसं आकर्षण धकाः। थ्व पृथ्वी नं वं वइत साला कया। झी पृथ्वी तक व उके दुने व मिक्स जुयावना, अझ मदयावना, व छुं व चिधंगु ग्वारा थें जुइक जोगनी तिनि का। दक्वया नौ नियो धियो छुं हे मदयावनी तिनि। नयावनी मखु, व ख्वाउँसना वं क्वाउ जुल मखु ला। क्वाउनी आः फुले जुयाच्वंगु जुल। ख्वाउँसना वं चिग्वः जुयावनी का। केतना सुल्य, केतना वनी का। अझ सही, पार, फर्स्ट व रेड जायन्ट, सुपरनोभा। आकर्षण का। गुरुत्वाकर्षण नं धाइ नि मखु ला। ब्ल्याक होल धकाः नं धाइ का। Black whole. Black whole धकाः। ब्ल्याक होल धकाः नं धाइ का। झीगु पृथ्वी नं उके साला कइ, सूर्य नं उके साला कइ, दक्व नौ नियो, वं वइत साले, वं वइत साले, जुं दक्वं छग्वारा जुयावना। व छग्वारा तक हे व मदयावना। छगू एनर्जी धकाः शक्ति छगू अन दयाच्वनी का। अन अवस्था जूवनी तिनि का। धायेबलय् अन पृथ्वी ब्रह्माण्डया ला छन्हु मदयावनी धायेबलय् मेमेगु ला छु दयाच्वनी जे। थ्व व नं धयाबिज्याःगु चिज, व नं जुयाच्वंगु दु का। झीथाय् झीपिं चाहिँ दयाच्वंगु दु ला। थ्व पृथ्वी मेथाय् दुगु चाहिँ अन चाहिँ अथे जुयाच्वंगु दु का। अथे जुया वयाच्वंगु दु का। हानं गनं बने जुयाच्वंगु दु, गनं थ्व संसारय् अथे चले जुयाच्वंगु दु का। थ्व पृथ्वी गनं गनं चाहिँ नकन धयाबिज्याःगु थें। पृथ्वी थ्व क्वय् च्वंगु दु नि। थ्व बंग्वारा का। बंग्वारा। मला। मला थ्व आकाशय् सूर्य दु का। गन। आकाशय् दु, चन्द्र, सूर्य दक्वया का। दक्वया गर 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 ब्वयाच्वंगु दु दक्वया। आकाशय् ब्वयाच्वंगु। दक्वया गर गर चाहिँ ब्वयाच्वंगु। आः झी थ्व झीगु चित्तय् छु छगू धारणा दु धाःसा, झीसं स्वयाच्वंगु जुल, मचांनिसें थथे ला प्याट्ट कुतुं वने धकाः व दुने। दुबलय् झीगु पृथ्वी झीगु अथे कुतुं मवं धकाः पृथ्वी गनं कुतुं मवं धयागु छगू धारणा दु का झीत। झीत अथे झीगु थ्व दक्वं छगू थासय् अथे च्वनाच्वंगु ला मखु ला। व स्याउ कुतुं याः गथे बँय् लाः थें तुं झीगु पृथ्वी नं छगू थासय् च्वनाच्वंगु दु ला, छगुलिं दिकातःगु ला धकाः अथे भावना जुइ का। वास्तवय् धात्थें सीका वनेबलय् वया ज्ञान धयागु, अझ ज्ञान माःगु का। झीसं बांलाक सीकीबलय्, थुइका वनेबलय् थ्व पृथ्वी धयागु ला आकाशय् अथें दयाच्वंगु खनी, आकाशय् अथें छथाय् अथें जक लानाच्वंगु खनी धकाः थुया वइ का। झीगु पृथ्वी थें नं चन्द्रमा नं अथे, सूर्य नं अथे, छगू आकाशय् लानाच्वंगु पति चिज का। दक्वया आकाशय्, झीपिं आकाशय् ब्वयाच्वंपिं का। झीसं मखंगुलिं जक अथे मच्वंगु का। झीपिं थन रकेटय् च्वनावना 500-600 किलोमिटर वनाः झीगु पृथ्वी सूर्य थें जुइ, चन्द्रमा थें जुइ का। झीसं आः थन चन्द्रमा खने थें तुं चन्द्रमा झी पृथ्वी स्वयेबलय् झीगु पृथ्वी चन्द्रमा थें च्वंगु का। अथे आकाशय् ब्वयाच्वंगु पति चिज का। अथे तुं दक्व चिज अथे ब्वयाच्वंगु जुयाः अले साला कायेगु धयागु छगू दु का। झी चुम्बकं साला काये थें तुं थ्व कुतुं वःगु धयागु नं पृथ्वीं नं साला काःगु का। पृथ्वीके अन साला कायेगु शक्ति दयाच्वनी का। आः थ्व झीसं अनन्त च्वना मच्वं, वं साला काःवनी का। आः झीपिं प्राणीपिं नं दक्वं साला कयाच्वंगु का थन। झीपिं थन आकाशय् ब्वयावने मफु, झीपिं पृथ्वीं नं साला कयाच्वंगु का। दक्व चिज हे का, थ्व माइक नं थन साला कयाच्वंगु नि, थन जू, साला मकाः जूसा थ्व आकाशय् नं लानाच्वनी का। अथे जुयाः थथे साला काकां काकां दक्व हे चन्द्रमा, सूर्य दक्व हे साला कयाच्वनी का। बंग्वारा गुलि चिग्वः जुल, बंग्वारा चिग्वः जुल ला सालिगु कम जुइ का। चन्द्रमा चाहिँ झीगु स्वयां यक्व चिग्वः का। चन्द्रमा अन चाहिँ सालिगु कम का। अले अन छपलाः झी आः टेबलय् तुति ल्ह्वने ला प्यपलाः थाहां वनी का चन्द्रमा। झी आः गुलि बल दइ नि, उलि बलं चाहिँ तुति ल्ह्वने ला ह्वात्तय् च्वय् थाहां वनी। आः झीगु पति लुँ, 1 किलो लुँ, 1 किलो लुँ थन ज्वना वना पृथ्वी अन चन्द्रमा वना लं वना 2 किलो मयाक दइ का। हल्का जुइगु का। हल्का जुइबलय् व अप्वः दइगु का। आः साला काःवनी 1 किलो दु का। आः थ्वस्यां मेगु ग्रहलय् वन धाःसा हानं अथे झीगु पृथ्वी स्वयां तःगु मेमेगु ग्रह दु का। अन ग्रहलय् वन धाःसा व हे चिज 1 किलो दुगुपति नं हानं व आधा किलो अथे जुयावनी का। वं सालीबलय् वया वेट अप्वः जुयावना क्वहां वनी का। अझ लुँ न्याये माःसा अन वनाः न्याये का। चन्द्रमाय् वनाः न्याये, थन मी। मीगु चाहिँ थन या, मी हो। अले आः थन आकाशय् स्पेस धकाः चिज दय्कातःगु दु का। थन च्वय् हे प्लेन थें जाःगुपति, अथे धाये मखु थन मखु ला, स्पेस सेटेलाइट धयां सी मखु, अन आकाशय् दय्कातःगु दु का वैज्ञानिकतय्। अले अन द्यने नं ज्यू, च्वने नं ज्यू, अले महिना महिना च्वने ज्यू का। अले छुं थन ज्या याये माल ला, छुं टेस्ट याये माल ला, अन वनाः याः वनी का। अले व थासय् अन साला काइगु धइगु मदु का। थन पृथ्वीलय् थें तुं साला काइगु मदु का। अले अन लः हे प्वंकूसां अन हावाय् तुं चाचाः हिलाः वनी का लः। बँय् वनी मखु का। हावाय् तुं चाचाः वनी का। अले झीपिं चाहिँ व थासय् थन जू जूसा झीपिं चाहिँ थन लुखां पिहां वनेत पलाः छ्यं माली मखु का, लाला कयाः वंसां ज्यू का। आः थ्व आकर्षण यानाः जक झीपिं ल्हाः नं थथे तये मफु छाय् धाःसा पृथ्वीं सालाच्वंगु दु का। अथे जुयाः झीपिं काय् जुयाः ल्हाः क्वय् तये माली का। झी जसय् धइगु नं व आकर्षण यानाः का। पृथ्वीं साःबलय् म्ह त्यानुसें वं सालातःगु दु। अले बः मदना वइबलय् अले जँ स्याना वल, वेटं सालातःगु वनी जू का। अन हे आः थ्व नं झीगु धर्मया पति गम्भीर खँ कनेबलय् मथुइ थें तुं थ्व खँ नं थुइ मखु का। छाय् धाःसा झीपिं साइन्सय् आखः ब्वना मतःपिन्सं थ्व खँ धायेगु नं व नं थाकु हे चिज जुया, ठीक त थाकु हे जुया नि का। अथे जुइगु पति। द्यःपिन्सं अथे याः मखु। व साला चुम्बक थें तुं का। चुम्बक ला खँ जुइ नि हला। चुम्बक धइगु ला खँ जुइ नि। उके द्यः नं मदु, छुं नं मदु। तर इपिं निगू न्ह्यःने का ला नं नापं झ्याप्प झ्याप्प ल्वाः वनी नि। अथे जुयाच्वंगु दु, क्वेसन छ। पृथ्वी चुम्बक का। स्याउला साला काइगु। छुं नं चिज वेट दु चिज व वेट साथं वं पृथ्वीं नं साला काये धुंकाः जिगु धाये थें तुं। पृथ्वी नं छगू आसक हे जुल मला साला काये। चुम्बक, चुम्बक। का, झी लास्टय् छगू श्लोक दने। यथा फलानां पक्वानां, गथे व सिमाय् सयाच्वंगु फलत पाके जुया, पाके जुइ, अले व अन शाश्वत अनन्त च्वनावने मखु। झीसं व तःगः मजू, पाके मजूत ला सिमाय् तुं च्वनाच्वनी नि। सिमाय् अके च्वनाच्वने सयेबलय् न्ह्याबलें अथे च्वनाच्वने थें च्वनी नि। जब व पाके जुयाः वया टाइम म्याद फुइ, व चाहिँ बँय् कुतुं वनाः मदया वनी। वया व प्राण त्याग याये थें तुं। वया यौवन जौवन जतिले तःधं जुयाः माने एकदम सप्रे जुयाः च्वनाच्वन। अले वया म्याद फुतले वया चिज अन हे मयः मयः हे बँय् कुतुं हे। यथा फलानां पक्वानां शाश्वतपतनतोभयम् तथा संस्कारजा सत्त्वा, अथे हे झीपिं सत्त्वपिं प्राणीपिं नं न्ह्याबलें हे नि सीगु धइगु सम्भावना दयाच्वनी। मला झी लँय् वंसां हे भतिचा पलाः छिगु मिले मजुल ला लँय् चुलिया दयाः हे लुफिं हानं दत सित धाःपिं मदु ला। छुं हे मजूम्ह, छुं हे रोगी मदुम्ह लुफिं हानं हे मन्त धाइपिं दइ नि। झीसं बचय् जुइत कोसिस झीपिं व जुइ, व लँय् वनाच्वंगु दु। नकतिनि माःपलय् वइबलय् जाम जुयाच्वन, मोटरसाइकल, मोटरमिटर टन्न जाम जुयाच्वन, उखें नं वने हे मज्यू का। अन लँ काटे याना थन टाइम मदये धुंकल, लँ काटे याना वये माल का। जाम जुयाच्वंसां मोटरसाइकल न्ह्यःने न्ह्यःने वइ का। न्ह्यःने न्ह्यःने द्यत व वइबलय् इमिसं घ्वाइक याना हयाः थःत लाइ थें, अथे छले छले याना वइ का। आः व धइगु बचय् जुयात स्वयाच्वंगु जुल नि, जिं कोसिस यानाच्वंगु जुल नि। जिगु तालं वंसा ला व अन हे मदइ नि। थथे हे झीपिं लँय् वनेबलय् नं मोटरं लाइ, मोटरसाइकलं लाइ धकाः सिधे सिधे वनाः बचय् जुयाः व झीपिं बचय् जुयाच्वंगु खः नि। मदयेगु ला झीपिं मदयेगु हे चिज खः। तर बचय् जुयाच्वंगु जुया, रोगय् जुल धाःसा झीसं ज्वर छकः वंसां वासः नयाः नं, क्यनाः नं व बचय् जुइत स्वयाच्वंगु नि। बचय् जुयाच्वंगु नि जक आः तक झीपिं थथे दयाच्वंगु जुल नि। झीपिं मयाःसा ला न्ह्यागु टाइमय् नं झीपिं वने फुपिं जुल नि। अथे जुयाः संस्कारजा सत्त्वा, झीपिं संस्कार यानातःपिं सत्त्वपिं जुल। अले न्ह्याबलें हे झीपिं व सीगु भय झीत दया हे च्वन। नकतिनि अन धाःथें तुं का। स्वाने जक क्वहां वनीबलय् नं भतिचा गडबड जुल ला, घ्वारा जक क्वहां वनाः छु जुइ फु, छु जुइ फु। झीसं अथे जुइ धकाः भय कयाच्वंगुलिं जक झीपिं बचय् जुयाः टिके जुयाच्वने फु नि। अथे जुयाः थथे भय कयाच्वने माःपिं हं, झीपिं शरीर दतले भय कयाच्वने माःपिं हं। सर्वे क्षयान्ता निचया पतनान्ता समुच्छ्रया। अथे जुयाः दक्व चिज हे व स्यना वनाच्वनी हो, कुतुं वनाच्वनी हो, पतन जुया वनाच्वनी हो। संयोगा गुलि नं व संयोग धयो व मिले जू, जोडे जू चिज दु, व छन्हु वियोग जुया वनी। मरणान्ता अथवा मनू नं झीपिं जीव जुइबलय् सिनातिनि हे झीपिं झीगुपति संस्कार सिधया वनी। थथे जुयाः थ्व संस्कारय् दय्काः संसारय् चाःहिलाच्वनेगु धयो हे झीपिं दुःख खः, सांसारिक दुःख खः। अथे जुयाः थ्वपति संस्कार मदय्काः झीपिं हानं जन्मे जुल, सीगु जुइ म्वाःक थ्व ज्ञान लानाः वने फत धाःसा झीपिं सुख, थ्व दुःखयापति समस्या दइ मखुत, झीत न्ह्याबलें सुख प्राप्त जुइ। निर्वाण धयो हे सुख का व। अथे जुइ धकाः अथे यायेगु कोसिस या धकाः भगवान बुद्धं थ्व भिक्षुपिन्त कना बिज्याःगुपति का। इति आर्य अनित्यता सूत्र। आः थ्व अनित्यतायापति झीत स्मृति ब्यूपति हे। आः परित्राणय् प्यंगूपति खँ वइ, प्यंगू, थ्व झीपिं सीत तयार जुइ लागि झीसं छु तयार यायेमाः, झी चित्त गय् जुइमाः। अथे तयार मयात ला जस्तै अशुभ भावना, आः उके हेडिङ नि च्वय् कनागु का। अशुभ भावना, मैत्री भावना, मरणानुस्मृति भावना धकाः प्यंगू दु का। छगू चाहिँ बुद्धानुस्मृति। बुद्धानुस्मृति। अथे जुल ला तिनि। बुद्धया गुण लुमंकेगु। झीसं बुद्धया गुण लुमंकाः गथे जुइ धाःसा, झीसं न्ह्यागुसां सीगु टाइमय् झी अन, व अन्तिम टाइमय् छु छु लुमनाच्वनीगु झीसं। मस्त, ध्यबा, यो, झीगु सम्पत्ति, अन लि झीगु चित्त ब्याहा वनाच्वनी का। तर बुद्धानुस्मृति झी आवंनिसें लुमंका तल ला हो। अले अन थाय् लाक बुद्धयापति स्मृति जक झीत वइ का। मेमेपति अन छुं नं पंगलः जुइपति अन खँ वइ मखु का। बुद्धानुस्मृति व बुद्ध पुजायापति। कन्हय् कंस बुद्धानुस्मृति। थौंया थुलि हे।